सिंह तंगवाणी में ख़बर अमां शेयर कंदासीं। शादी की तकरीब दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल औरत दम ॾेई छॾियो आहे। नौजवान ज़ख़्मी थी पियो। ॻोठ पीरजान बाजखानी में शादी की तकरीब दौरान फायरिंग में गोली लॻण सबबि हलीमा ख़ातून ज़ख़्मी थी पई। ख़बर अमां शेयर कयूं पिया। तंगवाणी में शादी तकरीब दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल औरत दम ॾेई छॾियो आहे। नौजवान भी इन फायरिंग में ज़ख़्मी थियो आहे। ॻोठ पीरजान बाजखानी में इहो वाक़ियो पेश आयो जिते शादी की तकरीब जारी हुई, जंहिं दौरान फायरिंग में गोली लॻण सबबि हलीमा ख़ातून ज़ख़्मी थी पई हुई, जेका हिन वक़्तु फौत थी वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लुत्फ़ मलिक लाइन ते मौजूदु आहे। जी लुत्फ़, छा तफ़सील आहिनि वधीक? जी बिल्कुल तंगवाणी पुलिस थाने जे अंदर ॻोठ पीरजान बाजखानी में शादी जो खुशियों जो है मातम में तब्दील थी वियूं। ॻोठ नौजवान खैर मोहम्मद बाजखानी के सिंगारण वक्त जेका है ॻोठाणनि फायरिंग कई, जंहिं फायरिंग में जेको है गोलियूं लॻण सबबि संदसी सौट मसमात हलीमा ख़ातून बाजखानी ऐं नौजवान जेको है असद बाजखानी सख्त ज़ख़्मी थी पिया। जिन ज़ख़्मियुनि के वारिस खणाए सखर अस्पताल मुंतकिल कियो त रस्ते में जेका औरत है मसमात हलीमा ख़ातून जेका ज़ख़्मनि जा सूर नसांदे फौत थी वई। जॾहिं त नौजवान जो इलाज सखर में जारी पियो आहे, उहो बि गिणती जोगी हालत में आहे। जॾहिं त औरत जो लाश घर पहुचण ते घर बातिन में कोहराम मची वियो। होॾां इतला ते वाक़े वारे हंधि पुलिस पहुची त वारसनि पारां इतफ़ाक़ ॼाणाए पुलिस खे त वापसि कयो वियो। जॾहिं त आख़िरी इतलाम ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघे। जी वानी लुत्फ़ मलिक तफ़सील ॾियण जे लाइ। इन वाक़े जो केस दाख़िल नाहे थी सघियो ऐं शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वयूं आहिनि। शादी तकरीब दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल औरत फौत थी वई आहे, जॾहिं त नौजवान ज़ख़्मी आहे।